सभ्य मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कश्मीर में एलजी के देल गेल बेसी शक्ति, विपक्षी सभे कर रहलन हे ई बात के विरोध। देश में 13 गो उपचुनाव होयल जेकर परिणाम आ गेल। 13 में से 10 गो इंडिया गठबंधन के पक्ष में गेल, 2 गो बीजेपी जीतल त एगो पर निर्दलीय उम्मीदवार जीत हासिल कैलन। बिहार के रुपौली से राजद और जदयू दुनों के हरा के निर्दलीय शंकर सिंह जीत हासिल कैलन। पश्चिम बंगाल में दीदी के तृणमूल कांग्रेस चारों सीट जीत लेलक। दिल्ली में इंडिया गठबंधन के नेता से मुलाकात करित हथ हेमंत सोरेन, कहे से कि झारखंड में जल्दीए विधानसभा के चुनाव होवे वाला है। जियो वर्ल्ड सेंटर पहुंच के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राधिका आनंद के देलन आशीर्वाद। डॉक्टर राम प्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय सम्मान आज पटना के कॉमर्स कॉलेज में होए। देश भर में बाढ़ से भारी तबाही, 15 जुलाई तक भारी बारिश के है चेतावनी। नाइजीरिया में एगो परीक्षा केंद्र के छत गिर गेल, जेकरा से 22 छात्र के हो गेल मौत। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 515 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र आउ संचालन सहज कुमार कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में डॉक्टर रामकृष्ण उपस्थित रहलन। गया जी में शुरू होयल जहां तहां छिटफुट रोपनी। कुछ लोग वर्षा के पानी से रोपनी करी था, तब कुछ लोग बिजली और डीजल चला के रोपनी कर रहलन है। आओ अब कुछ खेल के समाचार। अंतिम टी20 मैच में भारत जिम्बाब्वे के हरा दिलक आओ ऊ सीरीज पर 3-1 से कब्जा जमा लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 15 जुलाई तक पानी बरस सका है। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।